राम राम सा। राम राम। केनो? मैं तो एक बेसनपुरा गया था। मैं भाई। अच्छा। ये कहतो तो मैं क्यों पाछो का उपड़ी हुए? क्यों? काले फोन आई तो मारे पास राजी का वास्ते रो। हैं? राजी का वास्ते फोन आई तो मसराणा रो। हाँ? राजी का वास्ते मसराणा नहीं? हाँ। और फोन आई तो के मन के ओळबो दीदो रो के थे के भेळा था मेलावा, मेलावा न बीजा न यूं न यूं। हाची बात है? ना, ना, अणारे वणना नहीं है। तो? हाँ, तो कोई प्रेमे लाई है, प्रेमा भाई रे। पण अणा मारी नाम बस में यूज कीधो है कि भाई के मेलावा न के भेळा था आपणे अणा मसरा भाई ने के थारे के भगवान ना करे मेला ही है, थारे अठे नासियो, बे भेळा नासियो, कूदियो, कीधो न, वा बात कोई हाली है बटे। अने हमके तो पंचायत नहीं हाली। हमें हाली है, जैसे 4-5 दिन री बात है, मन काले ना, ना, मो बटे तो मारे घरे पंचायत हुई, मारे भाई हम। भाई, परमे मारे पे फोन आई तो, परमे मने क्यों के, मने काले फोन करनो, मैं काले पास पहुंच रही है, बार हम बैठा याद आई, पहले फोन कर पूछो, हकीकत बात है, काऊ बात है, की करे भाई, वो वणार कोई लेणा देणा ही नहीं, वणार कोई ओळखता ही नहीं था, वरना आ छोकरी रे वणार कोई लेणा देणा नहीं था, वणार बापड़ा रोड पर सब दी दीधो। ना, ना, ओळबो तो वणार है, कोई वो प्रेमे लाई के। हाँ। बटे कोई ना 17 के डोरी बदवा गया, वी पर पंचे बात की थी ना। डोरी तो देखो भोबा वे गए, भोबा डोरी पर हजारों बदे मटे लूणा वाग दी तो। अरे, पण हमें वो पे मैं ठीक है, ऑब्जेक्शन करे, वो घरा नहीं करे, ऑब्जेक्शन में पटी करो लगभग। हाँ। पण ये मार माथे तो आई, पाछो फोन आई, मारे पे मन के पहला जवाब मार फोन आई, मैं उठाई, नहीं तो पाछे मसरा रो फोन आई वहां पे। हाँ। मन के मोटी के थारे दोकणे मोने मन के डंड में घाली यार, न, ये मारे दोकणे डंड में भाई थोने घाली आकी तो विवा में आई नासी तो छोकरी थारे भेळी, भाई छोकरी मो ओळखतो ही नहीं तो, मारे कोई लेणा देणा नहीं, तो हमें अभिनंदन थी ओळखाण कराई, पुलिस में ओळखवा डूको, मो ने कटे ओळखतो। अरे मारे से पाछो मारो नाम दियो। है ना, वो तो आपे बात करो रे। थे तो ये क्या कि मारे तो इंस्टाग्राम मारे था। वाह, वो तो मारा साथ भी तो आप वही को, पण वो, मतलब, ओळखाण तो आपणे वटा थी हुई थी के। हाँ। अरे हमें कहे के थोड़ा विवा में आई है, थोड़ा विवा में नासी है, जरा ओळखाण हुई है ना, थोड़ी मेल आई है, वणन बापड़ा नहीं से वगैरह फालतू ओळबो की दे। ये तो कोई खारे रा ओळबा है, खारे रा हबलो के, ये कोई मैटर रा ओळबा नहीं। हाँ। ये तो कोई खारा रा ओळबा, इतना कोई अंतर लंबो नहीं रह्यो। वो सही बात है, पण देखो, पहले के तो असलो मारा हाथे धोखाधड़ी बना कीधी, कुछ भी कीधो ना। हम के जो पाछो मारो नाम बटे ले रिया है, हम के जो हकीकत बात भी मारे नाम थी वगैरह फालतू उन्होंने, मतलब ना पप्पा रो नाम ही माथे मुन्ने आवतो, मसरा पप्पा ने ओळबो पर दीधो के। हाँ। तो हमके हकीकत, हमके बीजी वही है। मैं तो हमारे केस नहीं कीधो ने, हमके ना भूपेंद्र रे, न तो देवा बा रे, न मुकंद ने छोड़ो नहीं, पछे कोई भी वही है भले। अन मारी हकीकत मोरे नाम ते कोई नहीं है, मोरे माथे खलड के रिया है, मोरी समझ, मोरे कोई हालत खराब करवा री कोई पार नहीं, तो हमके पंचायत में मनक फरिया है, हबलो। हाँ, हाँ। ये क्रॉस पार्टी वाला मोरे टोटल, ठीक है, हाविदर वाला, ए मोरे गोमरा भाई पा मोरे, कोई मोरे गोमरा एक बे एंटी वाला, ये टोटल मोने ओळबा दे रहा हूँ तो हबलो। हाँ। जरे, मतलब, मन वावड़ मळिया के भाई फरी है, मेरा ओळबो मन दे रहा हूँ। हाँ। फिर पछे मैं कोई एक बेजने पड़े की, मैं कि भाई आ बात ना, मो इस बात लेवा किया था कि थोड़ी बहन आई था, उन्होंने पंछी की कि भाई आना बात की थी, नहीं की थी, तो मैं कि मारो तो भाई थोड़ा यूं है। हाँ। और भाई सिर्फ अतरो थोड़ा टाया कि अंदर से मेल आई कि नहीं मेल आई, बराबर के? हाँ। पण वन्नो घरा दिले मो बोला, प्रूफ थोने दे रहा हूँ रो। हाँ। हाँ, घरा दिले तो मौजूद है, बैठा है, बे मनक में को। देखो, मौका कह रही है, जो सही इंसान ने जो गलत गणी हो गए, जो मतलब को सही इंसान वही है कि भाई हमें, हाँ। मतलब है, हमें मसरा आना रहता है, कोई लेणा देणा नहीं, चलो विवा में आइए, वो विवा में हमें थोड़ा टेपा आऊ जो कन्ने भी घरे जाऊँ ना, घरे में 15-20 छोकरा आई, हमें 20 छोकरा में छोकरी हैंग लेन पे जाए तो ना तो 20 ओळबा आकरा पड़े। हाँ। हैं? अने ए तो पहले के चलो के अपने नान ने मारे हाथे कुछ भी घात कीधी, चलो कोई भी कीधी, पण मो हमके जो बगर फालतू मारो नाम आयु, अन बोले आ छोकरी मारे पे बैठी, मो कोई वंती कोई सीधी कांति नहीं धरो, अन मो मारे दामण में, कालेटी में, कटे भी गांव में बोले तो 50 जना पूछो, गैल सूदो न गैल सूदो मुई सूं। हाँ। अन मो पछे हकीकत है, ए जो भाई के गलबो भोणे जाए ना, ओळबा नहीं देना, कई बार खर्चो हुओ, वो कर दो, वो कर दो। गलबा ने गैल सूदा मैं की तो मैं की थारी मारी असली दूध धायोड़ो है तो मैं की राख जे परी, कटे मेल जे परी। तो मेले तो बता दे कटे। अन मारी हिम्मत थी मेलेगी तो हमके चलो पहले कहता कहता कि नरसाई मेलाई थी। तो हमके करनो कई? हमें करणो कई वे? हमें बड़ा मिनखां टॉर्चर करे। तो अणरो मतलब तो अणे हमके तो देवा ने ठा तो, मैं तो देवा ने फोन कीधो। अरे, मारी बात हांभळो। हाँ। मूं कां कहूं प्रकाश भाई। हाँ। अबे थे मारो तो नाम बस घसीड़ो मत, ठीक है? अरे बीजी बात मूं तने कहूं, मैं तो घसीड़ी हूँ, मैं थोरो मसलो ने है के मारे पंथी भाई सो तो। पण नरसा भाई, आपणे हाथे कुछ भी बात हुई भाई, ये थोरे मारे मोड़ा थी मैं तो तने कियो तो कि भाई के नरसा भाई, कटे होबळी, कटे बावड़े होबळियो। नहीं होबळियो, थारे दाड़मी रे बे मोड़े नहीं होबळियो। हाँ, अन दाड़मी तो वटे वो हमें मंत्र એટલે मारे माथे केस कीधो, थारे माथे कीधो। वो तो छोड़ो। हाँ। वो मैं कहूँ, तने क्लियर बात करूँ रे, मसरा ने रे ओळबो काने रो, मसरो मारे पंथी भाई है तो छोड़ो, ठीक है, अणोनी पेट वाली बात नहीं करनी। हाँ। मूं तने क्लियर बात करूँ, ठीक है? मने हमो पेट बळेगा मोटे, हमो तो मने बड़े हाँ, हाँ, अणो रे काबू ए ही दाड़मी तो पड़े। हाँ, मापा बैठी। दाड़मी ने पूछो, दाड़मी ने पूछो, ए ही ना ज्योति ने मोमो वे के दाड़मी रे। कई जोधो? अणो रा ही वे पी ए ज्योति वो। मैं केस कीधो? मारो भाई कोम बेन। हाँ, हाँ, वही, वही, ठीक है। हाँ, तो वन्ने मैं गाली रो नाम। वे होबळो तो वे ही के, हाँ। वणो रे ही, मतलब, खास आदमी, हाँ। सतरो, हाँ। मसरा बाप। हाँ। ए वणो रे भेळा फरेन करेन वणो हाथी से सब, मतलब, वणो रो मन है, ठीक है, कि वणने कारण थी ओळबो दीधो है, हाँ। ज्योति ने दीधो, कि जणो ने भेळो जरा दीधो है। हाँ। बाकी वो कोई मैटर नहीं है, अने मैटर तो यो है कि कावी तो खरी है, मैं बंदाड़े मोनी थे कावी है, पहले पंच मेलाई है के? तो मैं आ बात होबळो, मैं आ बात होबळी के मसरा पप्पा ने डायरेक्ट फोन रे में वटे 12-13 गाम रा मनख भेळो बैठो तो डायरेक्ट वटा रही के थोवर हाउकार है, गेल सुधा के उठे जापरो घरे के भोज जाके दोमणे के सोगरी रोसी के तो पासी के बात करे। आ बात हकीकत है कि झूठी बात है? गलत, सफा गलत है। अना हकीकत हुई के नरसा भैया? सफा गलत है, मारी बात होबळो। अरे घणो हारो तन में सोतो। अरे बाप, देवा री बात नहीं है। अरे हार बार तो मारे खुद हार होबळो, पंच निकरिया ना ये प्रभु हिलोणा पावड़ी थी। हाँ। आवीन सीधो सेठ मारे बेटे, मारे वे बैठा था, मारे छोकरा रा होरो दूध डोकरो वे पंच सीधो हाथ लाव जरा। हाँ। वणो डायरेक्ट कोई की डोपा के थे बीजो री बात की करो के नरसी सोरन के 15 लाख के खादा है के दोमण के छोकरी वेसी एनर के बापा प्रूफ है। हाँ। चल का वणन बातें वो मु। बातें री बात नहीं है, चलो, बगर गलती, मतलब, अपने भणो ने बापड़ो ने कोई ठा तो गलती तो हमें मोरी है, मैं तो अपने कदी 15 रुपये खादा मैं तो कियो। 15 लाख तो छोड़ो भाई, 15, एक रिचार्ज थे, मारे कोई रिचार्ज बुले पोतरी दे।